ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱱᱤᱭᱩᱡᱽ ᱪᱮᱱᱮᱞ ᱯᱟᱦᱴᱟ ᱠᱷᱚᱱ ᱟᱯᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱟᱥᱚᱜ ᱟᱞᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱯᱮᱭᱟ ᱟᱨ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱫᱚᱯᱮ ᱧᱮᱞ ᱤᱫᱤᱭᱮᱫ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱚᱸ ᱡᱩᱫᱟᱹ ᱡᱩᱫᱟᱹ ᱞᱮᱠᱟᱱ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱠᱚ ᱟᱛᱮ ᱟᱯᱮ ᱠᱚ ᱥᱟᱢᱟᱝ ᱨᱤᱧ ᱦᱮᱡ ᱥᱮᱴᱮᱨ ᱮᱱᱟ ᱤᱧ ᱥᱟᱨᱱᱟ᱾ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱨᱮᱱᱟᱜ ᱦᱮᱰᱞᱟᱭᱤᱱᱥ ᱠᱚᱫᱚ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱟᱹᱭᱫᱟᱹᱨ ᱫᱚ ᱡᱟᱹᱱᱤᱡ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱠᱮᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱦᱚᱸ ᱦᱟᱱᱛᱮ ᱱᱟᱛᱮ ᱠᱟᱛᱮ ᱨᱤᱡᱟᱨᱵᱷᱮᱥᱚᱱ ᱛᱩᱞᱟᱹᱣ ᱜᱤᱰᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱮ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱱᱚᱛᱮ ᱯᱚᱱᱚᱛ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱦᱚᱸ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱩᱸᱰᱟᱹ ᱚ-ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱛᱤᱨᱮ ᱟᱹᱰᱤ ᱠᱚᱣᱥᱚᱞ ᱛᱮᱭ ᱩᱪᱟᱹᱲ ᱤᱫᱤᱭᱮᱫᱟ᱾ ᱥᱟᱱᱟᱢᱟᱜ ᱵᱚᱱ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱛᱤᱭᱟᱹᱜ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱠᱚᱭᱟᱜ ᱦᱚᱸ ᱢᱮᱢᱮᱱ ᱥᱟᱦᱚᱥ ᱜᱮ ᱵᱟᱝ ᱠᱩᱞᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱮ ᱠᱤᱪᱷᱩ ᱫᱤᱱ ᱢᱟᱲᱟᱝ PSC ᱢᱤᱥᱞᱮᱱᱤᱭᱟᱥ ᱥᱮ PSC food supply ᱨᱮ ᱡᱮᱞᱮᱠᱟ ᱵᱷᱟᱵᱽᱛᱮ ᱢᱮᱫ ᱥᱟᱢᱟᱝ ᱨᱮ ᱰᱟᱹᱠᱟᱹᱛᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱧᱮᱞ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱟᱨᱦᱚᱸ ᱫᱤᱱ ᱠᱮ ᱫᱤᱱ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱯᱚᱱᱚᱛ ᱡᱟᱠᱟᱛ ᱠᱚᱞᱮᱡᱽ ᱤᱭᱩᱱᱤᱵᱷᱟᱨᱥᱤᱴᱤ ᱠᱚᱨᱮ ᱵᱷᱩᱨᱛᱤ ᱞᱤᱥᱴ ᱨᱮ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱞᱤᱥᱴ ᱯᱮᱨᱮᱡ ᱚ-ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱯᱟᱹᱴᱷᱩᱣᱟᱹ ᱠᱚᱣᱟᱜ ᱧᱩᱛᱩᱢ᱾ ᱩᱛᱛᱚᱨ ᱵᱚᱝᱜᱚ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱫᱚᱠᱷᱤᱱ ᱵᱚᱝᱜᱚ ᱡᱷᱚᱛᱚᱢ ᱠᱚᱞᱮᱡᱽ ᱨᱮᱜᱮ ST certificate ᱠᱤᱨᱤᱧ ᱠᱟᱛᱮ ST ᱡᱩᱲᱩ ᱮᱲᱮ ᱵᱷᱩᱲᱩᱡ ᱠᱚ ᱮᱦᱚᱵ ᱟᱠᱟᱫᱟ ᱢᱤᱫ ᱛᱷᱚᱠ ᱦᱚᱲ᱾ ᱢᱟᱞᱫᱟ ᱡᱮᱞᱟ ᱪᱟᱸᱪᱚᱞ ᱠᱚᱞᱮᱡᱽ ᱨᱮ 89 ᱜᱚᱴᱟᱝ ᱮᱴᱟᱜ ᱜᱟᱛᱟᱠ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ST ᱠᱚᱣᱟᱜ ᱢᱮᱨᱤᱴ ᱞᱤᱥᱴ ᱨᱮᱠᱚ ᱥᱮᱞᱮᱫ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱜᱟᱡᱚᱞ ᱢᱚᱦᱟᱵᱤᱫᱽᱫᱟᱞᱚᱭ ᱨᱮᱦᱚᱸ 10 ᱜᱚᱴᱟᱝ ST seat ᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱦᱚᱸ ᱟᱥᱚᱞ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱜᱳᱨ ᱢᱚᱦᱟᱵᱤᱫᱽᱫᱟᱞᱚᱭ ᱨᱮ 56 ᱜᱚᱴᱟᱝ ᱮᱴᱟᱜ ᱠᱮᱴᱟᱜᱚᱨᱤ ᱨᱮᱱ ᱠᱮᱱᱰᱤᱰᱮᱴ ST list ᱨᱮᱠᱚ ᱥᱮᱞᱮᱫ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱫᱤᱭᱟ ᱡᱮᱞᱟ ᱥᱟᱱᱛᱤᱯᱩᱨ ᱠᱚᱞᱮᱡᱽ ᱨᱮ 31 ᱡᱚᱱᱟ ᱱᱚᱱ ST, ST list ᱨᱮᱠᱚ ᱥᱮᱞᱮᱫ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚᱢᱟ ᱥᱟᱢᱟᱝ ᱨᱮ ᱥᱚᱫᱚᱨ ᱠᱟᱱ, ᱵᱟᱝ ᱥᱚᱫᱚᱨᱟᱜ ᱟᱨᱦᱚᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱢᱟ ᱚᱦᱚᱵᱚᱱ ᱵᱟᱲᱟᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱱᱩᱠᱩ ᱜᱤᱫᱟᱹᱨ ᱠᱚ ᱡᱩᱫᱤ ᱠᱚ ᱵᱷᱩᱨᱛᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱟᱣ ᱠᱚ ᱧᱟᱢᱟ, ᱛᱟᱦᱚᱞᱮ ᱠᱷᱟᱱ ᱟᱵᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱜᱤᱫᱟᱹᱨᱟᱜ ᱚᱵᱚᱥᱛᱟ ᱪᱮᱫ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ? ᱚᱱᱟᱜᱮ ᱵᱷᱟᱹᱵᱤᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ᱾ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱᱟᱜ ᱫᱚᱠᱷᱚᱞ ᱡᱩᱢᱤ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱤᱥᱚᱨᱴ ᱛᱮᱭᱟᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱯᱨᱚᱛᱤᱵᱟᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱯᱚᱪᱷᱤᱢ ᱵᱟᱝᱞᱟ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱤᱨᱵᱷᱩᱢ ᱡᱮᱞᱟ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱜᱟᱶᱛᱟ ᱫᱚ ᱢᱚᱦᱚᱠᱩᱢᱟ ᱥᱟᱥᱚᱱᱤᱭᱟᱹ ᱴᱷᱮᱱ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱮ ᱠᱷᱚᱡ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱯᱨᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱯᱟᱦᱴᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱚᱱᱟ ᱛᱚᱫᱚᱱᱛᱚ ᱠᱟᱛᱮ ᱧᱮᱞ ᱨᱮᱭᱟᱜ ᱟᱸᱥ ᱮᱢ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱨᱮ ᱵᱟᱲᱟᱭ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱡᱟᱭᱜᱟ ᱨᱮ ᱨᱤᱥᱚᱨᱴ ᱵᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱤᱫ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱦᱤᱸᱥ ᱫᱚ ᱯᱚᱱᱚᱛ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱫᱟᱜ ᱯᱟᱴᱟᱱ ᱰᱤᱯᱟᱨᱴ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱩᱢᱤ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱠᱤᱪᱷᱩ ᱦᱟᱹᱴᱤᱧ ᱫᱚ ᱚᱸᱰᱮᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱫᱚᱠᱷᱚᱞ ᱠᱟᱫ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱱᱟ ᱦᱚᱸ ᱵᱮᱫᱚᱠᱷᱚᱞ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱯᱨᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱯᱟᱦᱴᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱚᱱᱟ ᱛᱚᱫᱚᱱᱛᱚ ᱠᱟᱛᱮ ᱧᱮᱞ ᱨᱮᱭᱟᱜ ᱟᱸᱥ ᱮᱢ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱧᱮᱧᱮᱞᱤᱭᱟᱹ ᱠᱚ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚᱧ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ ᱵᱳᱞᱯᱩᱨ ᱥᱟᱱᱛᱤᱱᱤᱠᱮᱛᱚᱱ ᱨᱮᱱᱟᱜ ᱵᱚᱱᱮᱨ ᱯᱩᱠᱩᱨ, ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱴᱚᱞᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱰᱮ᱾ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱯᱮ ᱧᱮᱞᱮᱫ ᱛᱟᱵᱚᱱᱟ, ᱱᱚᱰᱮ ᱚᱲᱟᱜ ᱠᱚ ᱡᱩᱛ ᱮᱫᱟ ᱥᱮ ᱨᱤᱥᱚᱨᱴ ᱠᱚ ᱵᱮᱱᱟᱣ ᱮᱫᱟ᱾ ᱵᱮᱟᱭᱤᱱᱚᱛᱚ ᱵᱷᱟᱵᱽᱛᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱟᱜ ᱴᱚᱞᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱱᱚᱰᱮ, ᱚᱱᱟ ᱯᱟᱥᱮ ᱨᱮᱜᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱟᱜ ᱫᱚᱠᱷᱚᱞ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱡᱚᱢᱤ ᱫᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱳᱨ ᱡᱚᱵᱚᱨ ᱡᱚᱥᱛᱤ ᱠᱟᱛᱮᱫ ᱚᱲᱟᱜ ᱠᱚ ᱵᱮᱱᱟᱣ ᱮᱫᱟ᱾ ᱱᱚᱰᱮ ᱥᱮᱴᱮᱨ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ ᱱᱩᱠᱩ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱥᱟᱶᱛᱮ ᱜᱟᱶᱛᱟ ᱨᱮᱱ, ᱯᱚᱥᱪᱤᱢ ᱵᱚᱝᱜᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱜᱟᱶᱛᱟ ᱨᱮᱱ ᱯᱨᱮᱥᱤᱰᱮᱱᱴ᱾ আপনারা তো দেখতে পাচ্ছেন যে রড কেটে নিলাম, খুঁড়ে পালাইছি আমরা। এখানে মালিক বললেও কিন্তু কাজ করবে না, এটাই। মালিক বললেও কিন্তু কাজ করবে না। ভালোভাবে কথা বলবে না। মালিক যদি বলে না, তারপরে তবু কাজ করবে না এখানে। আওয়াজ করো না মুখে, আওয়াজ কম। মার, তুমি মার খাবে না, তীর দিয়ে মেরে দেবে, ঠিক আছে? কাজ করলে বেঁচে যাবে, কাজ করলে বিপদ হয়ে যাবে। ᱩᱱᱠᱩ᱾ আমরা কোন দেশে বাস করছি? আমরা সম্মানই করতে পারলাম না দেশটাকে। ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ᱾ ᱪᱮᱫ ᱛᱟᱢ ᱦᱟᱸᱜ ᱧᱩᱛᱩᱢ? ᱤᱧᱟᱹᱜ ᱧᱩᱛᱩᱢ ᱫᱚ ᱨᱟᱢ ᱥᱚᱨᱮᱱ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱨᱟᱢ ᱥᱚᱨᱮᱱ᱾ ᱥᱚᱨᱮᱱ ᱜᱚᱢᱠᱮ, ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱱᱚᱰᱮ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱪᱮᱫ ᱴᱚᱞᱟ ᱠᱟᱱᱟ? ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱟᱞᱮ ᱫᱚ ᱵᱳᱞᱯᱩᱨ ᱥᱟᱱᱛᱤᱱᱤᱠᱮᱛᱚᱱ ᱛᱷᱟᱱᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱵᱚᱱᱮᱨ ᱯᱩᱠᱩᱨ ᱰᱟᱸᱜᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱛᱮᱫᱚ ᱠᱷᱤᱡᱩᱨ ᱰᱟᱸᱜᱟ ᱠᱚ ᱢᱮᱛᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱟᱪᱪᱷᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱰᱮ ᱪᱮᱫ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱨᱩᱢ ᱜᱟᱨᱩᱢ ᱯᱮ ᱡᱟᱣᱨᱟ ᱟᱠᱟᱱ ᱫᱚ? ᱜᱟᱨᱩᱢ ᱜᱟᱨᱩᱢ ᱡᱟᱣᱨᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱨᱚᱱ ᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱰᱮ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱟᱞᱮ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱡᱟᱭᱜᱟ ᱠᱚ ᱮᱢᱟᱜ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱟᱫᱚ ᱚᱱᱟ ᱡᱟᱭᱜᱟ ᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱫᱟᱞᱟᱞ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱭᱜᱟᱭ ᱦᱟᱛᱟᱣᱮᱫᱼᱟ, ᱡᱳᱨ ᱛᱷᱚᱲᱟᱭ ᱦᱟᱛᱟᱣ ᱟᱠᱟᱫ, ᱟᱨ ᱠᱤᱪᱷᱩ ᱫᱚ ᱚᱱᱟ ᱠᱟᱸᱫᱚ ᱨᱮᱱᱟᱜ ᱡᱟᱭᱜᱟᱭ ᱵᱮᱵᱚᱦᱟᱨᱮᱫᱼᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱟᱞᱮ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱵᱮᱵᱚᱦᱟᱨᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱯᱚᱧᱪᱟᱭᱮᱛ ᱱᱳᱴᱤᱥ ᱮᱢᱟᱫᱮ ᱛᱟᱦᱮᱸᱱ, ᱠᱤᱱᱛᱩ ᱯᱚᱧᱪᱟᱭᱮᱛ ᱨᱮᱱᱟᱜ ᱱᱳᱴᱤᱥ ᱵᱟᱝ ᱢᱟᱱᱟᱣ ᱵᱟᱛᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱦᱚᱸ ᱟᱡ ᱠᱚᱱᱥᱴᱨᱟᱠᱥᱚᱱᱮ ᱵᱮᱱᱟᱣ ᱮᱫᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱟᱫᱚ ᱟᱯᱮ ᱪᱮᱫ ᱯᱮ ᱠᱷᱚᱡᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱛᱟᱦᱚᱞᱮ? ᱟᱞᱮ ᱞᱮ ᱠᱷᱚᱡᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱱᱤᱛᱚᱝ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱵᱷᱟᱵᱮ, ᱟᱭᱤᱱᱜᱚᱛᱚ ᱵᱷᱟᱵᱮ ᱪᱮᱫ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱚᱱᱟ ᱜᱮᱞᱮ ᱠᱷᱚᱡᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱵᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱚ ᱪᱮᱫᱟᱜ ᱱᱚᱝᱠᱟ ᱠᱚ ᱦᱟᱞᱮ ᱰᱟᱞᱮ? ᱴᱷᱤᱠ, ᱴᱷᱤᱠ᱾ ᱵᱤᱦᱟᱨ ᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱥᱚᱵᱷᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱷᱳᱴ ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱩᱢᱠᱟ ᱟᱨ ᱵᱮᱨᱢᱚ ᱮᱢᱮᱞᱮ ᱥᱤᱴ ᱨᱮ ᱫᱚᱦᱲᱟ ᱵᱟᱪᱷᱱᱟᱣ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱡᱟᱹᱛᱤᱭᱟᱹᱨᱤ ᱨᱟᱡᱽᱟᱹᱨᱤ ᱞᱤᱰᱟᱨ ᱠᱚ ᱦᱤᱥᱟᱹᱵ ᱱᱤᱠᱟᱹᱥ ᱠᱚ ᱫᱷᱩᱨᱟᱹᱣ ᱜᱚᱫ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱠᱚᱭ ᱥᱟᱶ ᱚᱠᱚᱭ ᱜᱟᱛᱮ ᱜᱟᱯᱟᱛᱮ ᱠᱟᱛᱮ ᱵᱷᱳᱴ ᱫᱟᱨᱦᱟ ᱯᱟᱭᱨᱟ ᱯᱟᱨᱚᱢ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱚᱦᱰᱟ ᱮᱦᱚᱵ ᱜᱚᱫ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱵᱟᱨ ᱜᱚᱴᱟᱝ ᱢᱤᱴ ᱨᱮ ᱫᱚᱦᱲᱟ ᱵᱟᱪᱷᱱᱟᱣ ᱨᱮ ᱵᱤᱡᱮᱯᱤ ᱥᱟᱶ ᱛᱤ ᱛᱤ ᱥᱟᱯᱟᱵ ᱠᱟᱛᱮ ᱡᱚᱱᱚᱛᱟ ᱫᱚᱞ ᱤᱭᱩᱱᱟᱭᱴᱮᱰ ᱦᱚᱸ ᱵᱷᱳᱴ ᱞᱟᱹᱲᱦᱟᱹᱭ ᱨᱮ ᱟᱬᱜᱚᱱ ᱠᱟᱱᱟ ᱢᱮᱱᱛᱮᱭ ᱞᱟᱹᱭ ᱥᱚᱫᱚᱨ ᱟᱠᱟᱫᱟ ᱫᱚᱞ ᱨᱮᱱ ᱯᱚᱱᱚᱛ ᱜᱟᱹᱞᱤᱢ ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩ᱾ ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩ ᱫᱚᱭ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱫᱩᱢᱠᱟᱹ ᱟᱨ ᱵᱮᱨᱢᱚ ᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱥᱚᱵᱷᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱳᱴ ᱛᱟᱞᱟᱛᱮ ᱮᱱᱰᱤᱮ ᱡᱳᱴ ᱟᱨᱦᱚᱸ ᱫᱚᱲᱦᱚ ᱧᱚᱜᱚᱜᱼᱟ᱾ बिहार में भाजपा और जदयू माननीय नीतीश कुमार जी के नेतृत्व में आगामी विधानसभा चुनाव लड़ेगी और जीतेगी। हम झारखंड में भी जदयू के तरफ से भाजपा के साथ मिलकर दुमका और बेरमो उपचुनाव लड़ना चाहते हैं। इसका प्रस्ताव हमने आगे बढ़ा दिया है। यदि भाजपा वाले दुमका से चुनाव नहीं लड़ेंगे तो हम लोग जदयू लड़ेंगे और बेरमो से भाजपा लड़े या भाजपा दुमका से लड़े, हम बेरमो से लड़ेंगे। ये 50-50 करने से हम दोनों जगह चुनाव जीत सकते हैं। इसके बाद पंचायत और नगर निकाय चुनाव में भी हमें फ़ायदा होगा और इस एनडीए के पुनर्गठन से झारखंड में बिहार चुनाव में भी हमको इसका लाभ मिलेगा। ᱡᱚᱦᱟᱨ, ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱚᱸᱥᱟᱭ ᱢᱟᱨᱟᱝ ᱵᱩᱨᱩ, ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ ᱵᱟᱯᱫᱷᱚᱱ, ᱡᱚᱭ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱡᱚᱦᱟᱨ ᱟᱹᱲᱟᱹ ᱫᱚ ᱦᱟᱱᱮ ᱛᱤᱱ ᱥᱮᱫᱟᱭ ᱡᱩᱜᱽ ᱡᱟᱯᱟᱜ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱ ᱠᱚ ᱵᱮᱣᱦᱟᱨ ᱟᱹᱜᱩᱭᱮᱫᱟ᱾ ᱡᱚᱦᱟᱨ ᱫᱚ ᱢᱟᱹᱱ ᱮᱢᱟᱭ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱟᱹᱫᱤᱢ ᱚᱫᱷᱤᱵᱟᱥᱤ ᱠᱳᱞ, ᱵᱷᱤᱞ, ᱥᱟᱱᱛᱟᱲ, ᱢᱩᱸᱰᱟ, ᱠᱩᱲᱩᱠ, ᱳᱨᱟᱣ ᱥᱟᱱᱟᱢ ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱨᱮᱜᱮ ᱡᱚᱦᱟᱨ ᱢᱟᱹᱱ ᱪᱟᱞ ᱟᱹᱲᱟᱹ ᱫᱚᱠᱚ ᱵᱮᱣᱦᱟᱨᱮᱫ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱡᱚᱦᱟᱨ ᱞᱟᱹᱭᱛᱮ ᱮᱯᱮᱨ ᱦᱮᱸᱰᱮᱡ ᱮᱦᱚᱵ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱨᱟᱡᱚᱥᱛᱷᱟᱱ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱷᱤᱞ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱮᱞᱟᱠᱟ ᱨᱮ ᱚᱸᱰᱮᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱦᱚᱸ ᱱᱚᱣᱟ ᱡᱚᱦᱟᱨ ᱟᱹᱲᱟᱹ ᱞᱟᱹᱭᱛᱮ ᱨᱟᱯᱟᱪᱟᱜ ᱠᱚ ᱮᱦᱚᱵ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱢᱤᱴᱤᱝ ᱢᱤᱪᱷᱤᱞ ᱦᱚᱸ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱤᱫ ᱯᱟᱦᱴᱟ ᱫᱚ ᱡᱚᱦᱟᱨ ᱯᱟᱦᱴᱟ ᱜᱮ ᱢᱚᱛ ᱠᱚ ᱥᱚᱫᱚᱨ ᱟᱠᱟᱫᱟ ᱟᱨ ᱢᱤᱫ ᱯᱟᱦᱴᱟ ᱨᱮᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱚ ᱡᱚᱦᱟᱨ ᱠᱚ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱮᱫ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱫᱚᱠᱚ ᱢᱮᱢᱮᱱ ᱠᱟᱱᱟ, "ᱡᱚᱭ ᱥᱨᱤᱨᱟᱢ᱾" ᱢᱟ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱢᱟᱵᱚᱱ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱩᱫᱽ ᱨᱮᱦᱚᱸ ᱞᱟᱠᱪᱟᱨ ᱨᱮᱦᱚᱸ ᱵᱟᱝ ᱵᱚᱱ ᱢᱤᱫ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ जय जोहार। आज हम भील प्रदेश मुक्ति मोर्चा के बैनर तले झाड़ोल उपखंड कार्यालय में कल कोटड़ा में कोई एडवोकेट हिम्मत तावड़ के द्वारा जो हमारे लोगों में गलत भ्रांतियां पैदा की गई थी कि जोहार शब्द क्या है, उसको लेकर के एसडीएम साहब को ज्ञापन दिया है कि इस प्रकार के जो गलत हमारे लोगों में भ्रांतियां पैदा कर रहे हैं। हमारे जब से अरावली पहाड़ियों का निर्माण हुआ, जिस समय सिंधु सभ्यता, मोहनजोदड़ो की सभ्यता आई, उस समय से इस धरती का जो मूल बीज है, वो लगातार इस धरती पर रहवास करता आ रहा है। और यह हमारे जोहार एक उद्बोधन के रूप में पीढ़ी दर पीढ़ी कई सालों से लगातार तरीके से चल रहा है। तो उसके खिलाफ इस तरह का बयान हमारे आत्मसम्मान को बहुत बड़ी चोट पहुंचा रहा है। तो इसको देखते हुए शासन प्रशासन से हमारी मांग है कि इस प्रकार के जो एडवोकेट होते हुए, जिन लोगों ने एलएलबी कर रखी है, वो हमारे लोगों को न्याय दिलाने का काम कर सकते हैं, किसी प्रकार की धार्मिक समरसता को नहीं फैला सकते, किसी के उद्बोधन शब्द का विरोध नहीं कर सकते। हम लोग किसी का विरोध नहीं कर रहे हैं, ना राम राम विरोध कर रहे हैं, ना जय श्री कृष्णा का विरोध कर रहे हैं, जय जिनेंद्र का विरोध कर रहे हैं। हम भी हमारी पुरखों की जो मूल बोली है, मूल उद्बोधन शब्द है, उसको ही जीवित रखने का काम हम लोग कर रहे हैं। तब जय जोहार का मतलब ये होता है कि सबका कल्याण करने वाली प्रकृति की जय। तो सबका कल्याण करने वाली प्रकृति की जय अगर हम लोग बोल रहे हैं और जो लोग विरोध कर रहे हैं, तो उन लोगों का क्या होगा? प्रकृति निश्चित तौर पर उनका विनाश करेगा। और ऐसे लोगों में अगर अच्छी जानकारी है, गहराई से अगर उनको समझना है, तो वास्तव में अगर हिम्मत तावड़ एडवोकेट में अगर पावर हो, तो आदिवासियों की मूल संस्कृति, मूल बोली, मूल रीति रिवाज के आधार पर हमारे से आ जाए, सीधी बहस करे, ताकि पता चले कि वास्तविक चीज़ क्या है और अवास्तविक चीज़ क्या है। हम सिर्फ और सिर्फ, ना हम लोग आस्तिक हैं, ना हम लोग नास्तिक हैं, हम लोग सिर्फ और सिर्फ वास्तविक हैं। इस बात को समझना होगा। हम लोग वास्तविक बातों को मानते हैं। इस आधार पर हम लोग लगातार तरीके से जय जोहार हमारा उद्बोधन शब्द है, तो उद्बोधन शब्द जो है हमारा जीवित रहेगा। और सब में हम लोग किसी को ज़बरदस्ती नहीं बुलवा रहे हैं, किसी के थोप नहीं रहे हैं। जिसको लगे, जिसको समझ में आए। लगातार अभी जन जागरण हो रहा है और जन जागरण के माध्यम से हर व्यक्ति में जागरूकता आ रही है। हमारे आदिवासियों की जो मूल बोली है, मूल संस्कृति है, मूल पहनावा है, उस आधार पे हमारे लोगों का जो सारा सिस्टम है वो अभी तक जिंदा है और उसको जिंदा रखना होगा। अगर इसको हम लोग जिंदा नहीं रखते हैं तो निश्चित तौर पर हमारा जो पूरा सिस्टम है, हमारा अस्तित्व है, वो खतरे में है। तो इसके बिना जिस प्रकार से हम लोग सवाल करना चाहते हैं कि क्या धरती नहीं होगी तो जीवन अस्तित्व संभव होगा, क्या पानी नहीं होगा तो जीवन अस्तित्व संभव होगा, क्या वायु नहीं होगी तो जीवन अस्तित्व संभव होगा? अगर जो व्यक्ति धरती का विरोध कर सकता है, जो व्यक्ति पानी का विरोध कर सकता है, जो व्यक्ति आग का विरोध कर सकता है, जो व्यक्ति चंद्रमा का विरोध कर सकता है, सूर्य का विरोध कर सकता है, तो उसका क्या होगा? निश्चित तौर पर नाश होगा। इस बात को समझना होगा। और हिम्मत तावड़ में अगर हो पावर तो हमारे से आके डिबेट करे, बहस करे, हम लोग तैयार हैं। उसके जो सिस्टम हो, जो चीज़ पड़ी है, तो उसको लेकर के आ जाए हमारे बीच में। अगर वो वास्तव में आरएसएस का पूरे भारत में अगर घूम रहा है, हवाला दे रहा है, तो वो आकर के उसको समझना चाहिए कि रामचरित मानस की बुक कब लिखी थी, उसके अंदर भी हमारे लोग जोहार अभिवादन के रूप में लगातार बोल रहे हैं। हमारे बीच में अभी दादाजी हैं, ये हमारे जोहार शब्द कब से प्रचलित है दादा? हमारा जोहार शब्द जब से आदिवासी इस पृथ्वी पे आदिकाल से पैदा हुआ है, उस समय से ही हमारा उद्बोधन शब्द जय जोहार का रहा है और रहेगा आगे भी। तो इस तरह से हमारे पूर्वज हैं, हमारे बुजुर्ग जो लोग हैं, उनसे लगातार हम लोग जानकारी ले रहे हैं कि वास्तव में ये जोहार क्या है और कहाँ से चलता आ रहा है। तो उस आधार पर हम लोग हमारे उद्बोधन शब्द जय जोहार का अभिवादन के रूप में करेंगे। आप सब साथी तैयार हो इस प्रकार के षड्यंत्र? तो आप सबको निश्चित तौर पर ऐसे जो गद्दार लोग हैं, उनको भगाने के लिए आपको तैयार होना पड़ेगा, मजबूत होना पड़ेगा। किसी से आप लोगों को डरने की जरूरत नहीं है। वास्तविक बातों से किसी से घबराना नहीं है कहीं पे भी। सच्चाई क्या है, सच्चाई को समझ करके काम करके आगे बढ़ना होगा। जय जोहार, जय आदिवासी, जय भील प्रदेश। जय भील प्रदेश। जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है। जय जोहार का नारा है, अरे भारत देश हमारा है। एक तीर एक कमान, आदिवासी एक समान। एक तीर एक कमान, आदिवासी एक समान। जोहार अमर रहे, अमर रहे, अमर रहे। जोहार अमर रहे, अमर रहे, अमर रहे। जय जोहार। ये अनुरोध है कि आ जाए, डिबेट कर ले हम सबसे मिलके। जय जोहार, जय जोहार। करो जवानी में, आग लगा दो पानी में। हुस्न करो जवानी में, आग लगा दो पानी में। जय जोहार बंद करो, बंद करो, बंद करो। जय जोहार बंद करो, बंद करो, बंद करो। नहीं चलेगा, नहीं चलेगा। जय जोहार नहीं चलेगा। नहीं चलेगा ताकि जय जोहार नहीं चलेगा। नहीं। जोहार नहीं चलेगा। नहीं चलेगा, नहीं चलेगा। जय जोहार बंद करो, बंद करो, बंद करो। जय जोहार बंद करो, बंद करो, बंद करो। जोहार बंद करो, बंद करो, बंद करो। जोहार, जोहार बंद करो, बंद करो। ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱫᱚ ᱱᱤᱱ ᱩᱰᱟᱹᱝ ᱜᱮ᱾ ᱟᱨᱦᱚᱸ ᱱᱟᱣᱟ ᱱᱟᱣᱟ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱧᱟᱢ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱪᱮᱱᱮᱞ ᱵᱚᱱ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱢᱟ ᱟᱨ ᱮᱢ ᱟᱠᱟᱱ ᱵᱮᱞ ᱟᱭᱠᱚᱱ ᱴᱤᱯᱟᱹᱣ ᱫᱚ ᱟᱞᱚ ᱵᱚᱱ ᱦᱤᱲᱤᱧ ᱢᱟ᱾ ᱢᱟ ᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱛᱮᱦᱮᱧ ᱞᱮᱠᱟ ᱫᱚ ᱡᱚᱦᱟᱨ᱾